कंडियारो खां रिपोर्टर वक्कास मंचनर जी रिपोर्ट मूजिब कंडियारो बरसां बखरी शहर में इलाइक़े वासिन इंसान ज़ात जे फलाह बहबूद ख़िदमत लाइ फलाही इदारे इंसानियत हमदर्द फोरम जो आगाज़ कंदे इफ्तिताही तक़रीब जो प्रोग्राम मुनक़िद कयो वियो। PZPA जे ताउन सां प्रोग्राम जो इफ्तिताह कंडियारो जे मोज़िज़ शख़्सियत सैयद आबिद अली शाह सैयद ज़करम अली शाह जन कयो। प्रोग्राम जी शुरूआत कलाम पाक की तिलावत सां कई वई। प्रोग्राम में सैयद आबिद अली शाह सैयद ज़करम शाह डॉक्टर सैयद हिसामुद्दीन शाह मेहमान ख़ास तौर इंसानियत हमदर्द फोरम फलाही इदारे के उहदेदारन सदर सैयद नज़ीर हुसैन शाह राश्ती अब्दुल रज़ाक जतोई इरशाद जतोई समेत सहाफ़ी हज़रात मोअज़्ज़िज़ीन इलाइक़े वासिन वॾे अंग में शिरकत कई। आयल मेहमानन खे सिंध जी सूखड़ी अजरक जो तोहफ़ो पेश कयो वियो। उन मौक़े ते कंडियारो जे मोअज़्ज़िज़ शख़्सियत सैयद आबिद अली शाह ॻाल्हाईंदे चयो त ही बहिराड़ी आहे पोइ पिणु इलाइक़ो आहे ऐं हर साल ॿोॾि जा मसाला बि आहिनि त गॾिजी को अहिड़ो फॉरम ठाहिजे जिते सभिनी दोस्तनि जे लाइ गॾिजी करे कमु करे सघूं। साईं नाले जो ज़िम्मो साईं विक्रम शाह खे ॾिनो ऐं साईं हिकिड़ो बहितरीनु नालो तजवीज़ कयो। हाणे इन फोरम जो मक़सदु बि इहो आहे त इंसाननि सां हमदर्दी करे सघूं। डॉक्टर साहब आते हो डॉक्टर ज़ात जी ख़िदमत करण पैगंबरी पेशो आहे। असांखे तमामु घणी ख़ुशी थी त कंडियारो तालुक़े सिंधु दरिया जे कप ते वाक़िअ हिकु नंढड़े शहर बखरी में मिस्किन माण्हुनि जी मदद लाइ इंसानियत फोरम जो बुनियादु रखियो वियो आहे ऐं हितां फोरम जे दोस्तनि खे जज़्ब पेश कजे थो जिन इंसान ज़ात हर ग़रीब माण्हुनि जी मदद करण लाइ क़दम वधायो आहे। असां इंसानियत हमदर्द फोरम सां हर वक़्तु गॾु आहियूं ऐं हर मुमकिन मदद बि कंदासीं ऐं इहा उमेद बि कयूं था त इंसान हमदर्द फोरम जा उहदेदार ग़रीब माण्हुनि जी मदद करण में पंहिंजो किरदारु अदा कंदा। आख़िर में इंसानियत हमदर्द फोरम ऐं PZPA तरफ़ां हिकु माज़ूर शख़्स खे कंडियारो जे मोअज़्ज़िज़ शख़्सियत सैयद आबिद अली शाह जे हथनि सां व्हील चेयर पिणु ॾिनी वई।